मटिआरी में कश्मीरी भाइरनि सां यकजहती لائے ऐं بھارتی ظلم خلاف रैली कढी वई असिस्टेंट کمشنر ऐं तालुके एडमिनिस्ट्रेटर अब्दुल मज़ीद ज़हराणी सरबाई में टाउन कमेटी मटिआरी खां प्रेस क्लब मटिआरी ताईं रैली कढी वई रैली में असिस्टेंट मुख़्तियारकार मटिआरी सैद करार हुसैन शाह समेत मुख़्तलिफ़ तबिकनि सां तालुक़ु रखंदड़ शख़्सतनि सिविल सोसायटी जे नुमाइंदनि ऐं भरपूर शिरकत कई हुन मौक़े ते ख़िताबु कंदे असिस्टेंट कमिशनर मटिआरी अब्दुल मज़ीद ज़हराणी डिघे अर्से खां भारत कश्मीर ते नाजाइज़ कब्ज़ो करे मज़लूम कश्मीरनि सां ज़ुल्म करे रहियो आहे हुननि जो त कश्मीर पाकिस्तान जो अणटुट हिसो आहे अक़वामी मुतरारदा तहत कश्मीरनि खे हक़ खुदारियत ऐं आज़ादी ॾियारी वञे